दोस्तों वीडियो में आपको खुश आमदीद कहता हूँ। 8 फरवरी 2005 को जब गूगल ने गूगल मैप्स का इफ्तिताह किया तो ये पूरी दुनिया में एक इनकलाब था, क्योंकि पूरी दुनिया कंप्यूटर स्क्रीन पर सिमट आई थी। दुनिया का कोई भी मुल्क हो, कोई भी गली हो, कोई भी मोहल्ला हो, हम आसानी से घर बैठे कंप्यूटर पर इसे देख और खोज सकते हैं। चाहे हमने पैदल सफ़र करना हो या गाड़ी में, हमें बआसानी रास्तों का और ज़मीनी फासलों का पता चल जाता है। दोस्तों, गूगल के ये नक्शे ज़्यादातर जदीद सैटेलाइट की मदद से बनते और चलते हैं। ये सैटेलाइट हर वक्त ज़मीन की मदार में रहती हैं, जबकि कुछ शहरों की जहाज़ों के ज़रिए से हाई रेजोल्यूशन फ़िज़ाई तस्वीर 800 फुट से लेकर 1500 फुट तक की बुलंदी से बनाई जाती हैं, जिन्हें फिर सॉफ्टवेयर की मदद से जोड़ दिया जाता है। जैसे जैसे टेक्नोलॉजी ने तरक्की की है, हमें और भी वाज़ेह नक्शे मिलने लगे हैं। सैटेलाइट के ज़रिए से हम बआसानी गूगल मैप से सफ़र कर सकते हैं और अपनी लाइव लोकेशन भी बता सकते हैं। इन्हीं गूगल मैप से सारी दुनिया चलती है। टेक्नोलॉजी की मुसलसल बेहतरी से अब हम 3D और स्ट्रीट व्यूज़ देख सकते हैं। गूगल मैप के ज़रिए जहां रास्तों और मकामात की मालूमात हासिल हुई हैं, वहीं दुनिया में कुछ अजीब, हैरत अंगेज़ और पुरअसरार चीज़ें भी सामने आई हैं, जो इससे पहले किताबी नक्शों में मुमकिन नहीं थी। ये चीज़ें इतनी अजीब हैं कि इन्हें देखकर अकल दंग रह जाती है। आइए ऐसी ही अजीब व गरीब और पुरअसरार चीज़ें आपको इस वीडियो में दिखाते हैं। दोस्तों, इस सिलसिले की पहली सैटेलाइट तस्वीर फ्रांस के एक साहिली इलाके की है। गूगल मैप से देखने पर ये एक बहुत बड़ा समुद्री सांप नज़र आता है, जो कुछ तो समंदर के अंदर है, कुछ समंदर के बाहर है, लेकिन असल में ये एक आर्टिस्ट वांग योंगपिंग की तख्लीक है। दोस्तों, इस आर्टिस्ट ने ये मुजस्मा 2012 में बनाया था। ये मुजस्मा मुकम्मल तौर पर एल्युमिनियम से बनाया गया है, जबकि इसकी लंबाई 130 मीटर है। इस शहर की तस्वीर इंग्लैंड के शहर डनस्टेबल में वाक़या है। ये तस्वीर इतनी बड़ी है कि फ़िज़ा से साफ नज़र आती है, जैसा कि आप देख भी रहे हैं। लेकिन सवाल ये पैदा होता है कि इस तस्वीर का मकसद क्या है। तो कहानी ये है कि 1933 में इस बड़ी सारी तस्वीर को इसलिए बनाया गया था कि इस तस्वीर के पास ही एक चिड़ियाघर भी है। असल में शहर की ये तस्वीर चिड़ियाघर की इंतज़ामिया ने अलामती तौर पर बनवाई थी, जिसका मकसद ये था कि ये आसमान से नज़र आए और जहाज़ों के पायलट्स इस इलाके से दूर रहें ताकि जानवर जहाज़ की आवाज़ से न डरें। ये शहर बनाने की एक और वजह चिड़ियाघर की तशहीर करना भी था। 2018 तक ये तस्वीर मदम हो चुकी थी, लेकिन इसे दोबारा से चाक के ज़रिए से वाज़ेह किया गया था। दोस्तों, ये अजीब व गरीब बाग 3 मील लंबा है। इसकी शक्ल गिटार जैसी है। ये एक मकामी किसान ने अपने बच्चों के साथ मिलकर बनाया था। इसका एक एक पौधा उन्होंने अपने हाथ से लगाया है। असल में किसान ने ये गिटार नुमा बाग अपनी बीवी की यादगार के तौर पर बनवाया था। इस किसान की बीवी 1977 में मर गई थी। असल में इसकी बीवी को गिटार बहुत पसंद था, इसी वजह से इस बाग को गिटार की शक्ल दी गई है। इस किसान और इसके बच्चों ने इस बाग में 7000 से ज़्यादा दरख्त लगाए हुए हैं। ये हैरत अंगेज़ तस्वीर कनाडा के सूबे अल्बर्टा की है, जिसमें साफ तौर पर देखा जा सकता है कि एक रेड इंडियन शख्स कानों में एयरफोन लगाए हुए है। और ये जो एयरफोन नज़र आ रहा है, ये असल में एक तेल के कुएं तक जाने का रास्ता है। वैसे ये एक हैरत अंगेज़ इत्तेफाक भी है कि इस इलाके में रेड इंडियंस की एक कौम सिस्का रहती थी, जिन्हें ब्लैकफुट कबाइल भी कहा जाता है। ये इलाका बहुत दुश्वार गुजार है। यहाँ पर शदीद बारिशों और तेज़ हवाओं ने मुख्तलिफ़ किस्म के जोग्राफियाई खदोखाल बनाए हुए हैं। दोस्तों, जब इस इलाके को गूगल अर्थ से जूम करके देखा जाता है तो यहाँ पर बहुत सारे जहाज़ खड़े हुए नज़र आते हैं, जिसे देखकर ये तजस्सुस पैदा होता है कि ये इतने सारे जहाज़ यहाँ पर क्यों खड़े हैं। लेकिन जब गौर से देखा जाए तो अंदाज़ा होता है कि ये सब पुराने और तबाह हाल जहाज़ हैं, जो अपनी ज़िंदगी की मुद्दत पूरी कर चुके हैं। इसीलिए इस जगह को जहाज़ों का कब्रिस्तान भी कहा जाता है, जिसका असल नाम डेविस मॉन्थन एयरबेस है और ये अमरीकी मिलिट्री के कंट्रोल में है। यहाँ पर मौजूद सैकड़ों जहाज़ दूसरी जंग अज़ीम में काम आ चुके हैं।
ان جہازوں میں B-52 اور F-16 ٹام کیٹ شامل ہیں۔ آپ کو حیرت انگیز بات بتائیں کہ پرانے طیارے ایک بہترین گھر کے طور پر استعمال ہو سکتے ہیں اور کافی سارے آرکیٹیکٹس نے ان کو استعمال بھی کیا ہے۔ دوستو، ویسے تو دنیا میں 30 سے زیادہ ایسی جھیلیں پائی جاتی ہیں جو دل کی طرح ہیں۔ تصویر میں نظر آنے والی یہ جھیل اپنی نوعیت کی خوبصورت اور حیرت انگیز جھیل ہے، کیونکہ ہر موسم میں یہ اپنا رنگ تبدیل کرتی ہے۔ کبھی تو اس پر برف جمی ہوتی ہے، کبھی یہ گہرے ہرے رنگ کی نظر آتی ہے اور کبھی یہ خزاں کے حساب سے نارنجی رنگ میں ڈھلی ہوتی ہے۔ قریب کے اسکولوں کے طالب علموں کا یہ سب سے پسندیدہ ترین مقام ہے۔ دوستو، جب آپ گوگل سے جاپان کے جزیرہ اوشیما کے اس مقام کو زوم کر کے دیکھتے ہیں تو آپ کو سمندر کے اندر ڈوبا ہوا ایک جہاز نظر آتا ہے۔ یہ دیکھنے میں انتہائی پراسرار لگتا ہے، جبکہ اس جہاز کے پاس ہی ایک اور جہاز بھی کھڑا ہے جو ٹوٹ پھوٹ کا شکار ہے اور آدھا ڈوب چکا ہے، جبکہ اس ڈوبے ہوئے جہاز کے پاس سکون سے باقی کشتیاں اور جہاز کھڑے ہیں۔ دوستو، نیٹ پر اس تصویر کے بارے میں مختلف آراء پائی جاتی ہیں۔ یہ قازقستان کے شمال میں واقع ہے اور اس نشان کو شیطان سے منسوب کیا جاتا ہے، اور ایسا اس لیے کہ دائرے کے بیچ بنے ستارے کو شیطانی عملیات کے دوران استعمال کیا جاتا ہے، اور اکثر ہارر فلموں میں شیطان کی پوجا کرتے ہوئے اس ستارے کو دکھایا جاتا ہے۔ یہ عجیب و غریب اور پراسرار نشان کافی بڑے رقبے پر پھیلا ہوا ہے، جس کی وجہ تاحال معلوم نہیں ہو سکی ہے۔ گوگل ارتھ سے جب اس منظر کو دیکھا جاتا ہے تو ایسے لگتا ہے کہ یہاں جنگلات میں کوئی تباہ حال جہاز موجود ہے جو شاید کسی حادثے کا شکار ہو چکا ہے، لیکن دوستو ایسا نہیں ہے۔ یہ ایک ناکارہ جہاز ہے جو یہاں پر لا کر کھڑا کیا گیا ہے۔ اب یہاں کے قریبی لوگ پکنک کی غرض سے اس جہاز کے پاس آتے ہیں، اور اس جہاز کے پاس مختلف قسم کے پروگرامز اور کنسرٹس بھی ہوتے ہیں۔ اب یہ جہاز مقامی طور پر ایک لینڈ مارک کا درجہ حاصل کر چکا ہے۔ آئیے اس جہاز کی کچھ تصویریں آپ کو دکھاتے ہیں کہ قریب سے کیسے نظر آتا ہے۔ دوستو، اس ویران علاقے میں یہ عجیب و غریب تصویر یقیناً حیرت انگیز ہے۔ اصل میں یہ گدھ کی تصویر ہے۔ اس کے پروں کی طرف سے لمبائی 200 میٹر ہے۔ مقامی اسکول کے ویژول آرٹس کے ایک پروفیسر جان ہرنانڈز نے اپنے 100 سے زیادہ ساتھیوں کے ساتھ مل کر اس گدھ کی تصویر بنائی تھی۔ یہ گدھ اصل میں ایک قدیمی قبیلے جس کا نام کوکاپا تھا، اس کا ایک مقدس نشان بھی ہے۔ اس تصویر کا ایک مقصد اس قبیلے کو خراج تحسین بھی پیش کرنا تھا۔ اصل میں یہ تصویر جس جگہ بنائی گئی ہے وہ ایک آتش فشاں کا دہانہ ہے۔ اس تصویر کا ایک اور مقصد یہ بھی تھا کہ لوگ یہاں زیادہ سے زیادہ سیاحت کے لیے آئیں تاکہ انہیں اس علاقے کی تاریخ کا علم ہو۔ دوستو، یہ شاہکار دبئی کے ساحل کے پاس واقع ہے۔ دبئی انتظامیہ نے خلیج کے سمندر میں مصنوعی جزیرے اس ترتیب سے بنائے ہیں کہ فضا سے دیکھنے پر یہ مکمل طور پر دنیا کا ایک نقشہ نظر آتا ہے، اور حیرت کی بات یہ کہ ہر جزیرے کو براعظم کے حساب سے ٹھیک ویسے ہی ترتیب دی گئی ہے جیسی یہ دنیا کے اصل نقشے پر موجود ہیں۔ مثال کے طور پر پاکستان کو دیکھ لیں، یہ جزیرہ وہیں بنایا گیا ہے جہاں پاکستان جنوبی ایشیا میں موجود ہے۔ اسی کے ساتھ ہی سمندر میں پام جمیرہ اور پام جبل علی کے نام سے سمندر میں مصنوعی طور پر تعمیرات کی گئی ہیں۔ فضا سے دیکھنے پر یہ بہت بڑے پام کے درخت لگتے ہیں۔ یہ تعمیرات انتہائی مہارت اور خوبصورتی سے بنائی گئی ہیں۔ یہ پراسرار نشانات امریکی ریاست نیواڈا کے صحرائی علاقے میں پائے جاتے ہیں۔ اس بارے میں عجیب و غریب افواہیں مشہور ہیں۔ کہا جاتا ہے کہ یہاں کچھ ایسا ہے جسے چھپایا جا رہا ہے۔ کہا جاتا ہے کہ امریکہ کی خفیہ ملٹری بیس ہے۔ یہ نشانات 1950 سے 1960 کے درمیان امریکہ اور ناسا نے مل کر بنائے تھے۔ دوستو، یہ نشانات کنکریٹ سے بنائے گئے ہیں
اور ان نشانات کا مقصد یہ بھی ہو سکتا ہے کہ فضا سے بمباری کے لیے ہدف ہو، تاہم اس بارے میں کوئی بھی بات حتمی نہیں۔